श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज हा व्हिडिओ तुमच्या नशिबाने तुमच्या समोर आला आहे आज तुमच्या वाईट वेळेचा दिवस संपला आहे आज तुमचे खरोखरच भाग्य बदलणार आहे आज अशा काही चमत्कारिक घटना तुमच्या आयुष्यात घडणार आहेत ज्याची तुम्ही कधी कल्पनासुद्धा केली नसेल आज तुमच्या आयुष्यात धनलाभाचा योग आला आहे आणि हा योग हजारो वर्षांनी एकदा येतो तुमच्याकडे स्वत स्वामी चालून येणार आहेत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आज तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडणार आहेत आज तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे कारण हा काही साधासुदा मंत्र नाही तर हा खूप मोठा आणि महान बदल घडवणारा मंत्र आहे आज तुमची प्रत्येक इच्छा प्रत्येक कार्य पूर्ण होणार आहे आज तुमच्या अंधकारमयी आयुष्यात आशेचा किरण उगवणार आहे आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आज जो फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकेल त्याला स्वामींचे अनंत आशीर्वाद मिळतील आज स्वामी स्वतः तुमच्या घरी येऊ इच्छित आहेत त्यामुळे स्वामीचा हा एक मंत्र तुमच्या घरामध्ये फक्त लावून ठेवा या मंत्रात खूप मोठी जादू आहे हा मंत्र लावता क्षणी एक दैवी शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल व घरातील सर्व वाईट शक्ती नकारात्मकता घरातून बाहेर काढेल स्वामीचे मंत्र खूप प्रभावशाली असतात ते लगेच प्रभाव दाखवतात हा मंत्र जो भक्त शेवटपर्यंत पूर्ण श्रद्धा आणि भक्तीने ऐकेल त्याला शंभर टक्के अनुभव आल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि तुम्ही स्वतः या मंत्राचा चमत्कार बघा आणि स्वामीचे अनंत आशीर्वाद हवे असतील तर कमेंटमध्ये अशक्यही शक्य करतील स्वामी असे टाईप करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर भक्तांनो तो रहस्यमय आणि चमत्कारिक मंत्र काही असा आहे ओम श्री स्वामी समर्थाय अवधुता श्री गुरुदेव दत्तात्रेयाये ओम श्री स्वामी समर्थाय अवधुता श्री गुरुदेव दत्तात्रेयाये नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः श्री स्वामी समर्थाय गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय Ghost, श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय स्री गुरु श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय गुरु श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय श्री नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयायै नमः ॐ ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री गुरुदेव श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय श्री अवधुता श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय